कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा। मजा आइसे? मजा आइसे। मजा आइसे, मजा आइसे। पैसा वसूली होइस कि नहीं? होगे ना? कैसे जी? बढ़िया है? मजा आइस नहीं? बहुत मजा आइस। पैसा वसूल है? वसूल हो गए, वसूल हो गए। जीरो बजट में मस्त पिक्चर बनाए पड़ा है। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं अभी हूँ भिलाई के चंद्रा मौर्य टॉकीज में और आज जो है 26 जनवरी हरे संडे के दिन और मैं पहुँचे हुए हूँ यहाँ। तो जो मन फिल्म देख के निकलत हे ओखर मन से हमन बातचीत करबो और का माहौल है आज के दिन में टीना टप्पर फिल्म ला लेके। बिल्कुल बने रहू, आप मन ला देखे बर मिलही, जाने बर मिलही। और लगातार अभी आप मन ला जो है मैं बतात जात हूँ कि टीना टप्पर फिल्म 24 जनवरी से छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में लगे हुए हैं। यदि आप मन नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो। और यहाँ के माहौल आप मन ला दिखाहूँ और कुछ कुछ मन संग जो है बातचीत भी करे के प्रयास करबो, का कहत हे फिल्म ला देखे के बाद आप मन भी जो है जानो, ठीक है। तो बने रहो हमारे ये वीडियो में। तो टीना टप्पर फिल्म देख के निकलत हे मन हा, देख सकत हो ये बाजू में टिकट काउंटर भी है और मौर्या में जो है लगे हुए है। 3 बजे वाला शो रहिस हे, अभी समय बताओ तो मैं हा 5:45 बजत हे और छूट गए ये शो हा और लोगन मन निकलत हे, देख सकत हो कितना भीड़ रहिस, का रहिस आप मन हा देखो। और ये तरफ भी जो है ये देखो माहौल। कैसे लगिस पिक्चर वो? मजा आइस नहीं? बहुत मजा आइस। पैसा वसूल है? वसूल हो गए, वसूल हो गए। हो गए ना? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है। कैसे लगिस जी? बढ़िया। तो देख सकत हो भीड़ आप मन ला दिखाई देत होही। तो कैसे लगिस? बढ़िया लगिस? कैसे जी? बढ़िया है? का बोलना चाहो अमलेश नागेश के बारे में? कैसे गुड़िया? बहुत अच्छा लगा। अच्छा है? जीरो बजट में मस्त पिक्चर बनाए पड़ा है। ऐसे ना? एक नंबर सॉन्ग, बहुत जोरदार सॉन्ग। चलो ठीक है। कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा। मजा आइसे? मजा आइसे। मजा आइसे, मजा आइसे। पैसा वसूली होइस कि नहीं? होगे ना? चलो देख सकत हो आप मन हा खुश हवे फिल्म देख के निकलत हो मन हा। और आप मन ला पूरा माहौल दिखात हन यहाँ के। ये देखो, बाजू में पोस्टर भी लगे हुए हैं टीना टप्पर फिल्म के। कैसे लगिस? ठीक है। ये तो अमलेश नागेश के बारे में का बोलना चाहू? अभी ओमन छॉलीवुड इंडस्ट्री से संन्यास लेके घोषणा कर दे। वाह, संन्यास ले मत कहा भैया, मोला अच्छा लगथे, पर कॉमेडी भी अच्छा लगथे। अच्छा लग सगा सोदर आए, तेला छोड़ के पिक्चर ला देखे बर आवन। का बोलना चाहू ओखर बारे में? बहुत अच्छा है, बहुत मजा आइस। मालूम है कि नहीं, अमलेश नागेश अब फिल्म में काम नहीं करों कहत हे, जानथो? जानथो? हाँ, चलो ठीक है। तो देख सकत हो, बातचीत हमन करत हन और माहौल भी आप मन ला मैं दिखात हों। टीना टप्पर फिल्म देख के निकलत हे मन हा और खचाखच भीड़ रहिस आज संडे के दिन। ये तरफ आप मन ला दिखात हों मैं। एक जो है अपन सुपरस्टार के जो है फिल्म ला देखे बर लोगन मन में जो है जबरदस्त उत्साह देखे बर मिलत हे। और देखो आप मन, कैसे लगिस पिक्चर हा? अच्छा लगिस हे? बढ़िया है। कहाँ से हो? यहीं से हो ना, भिलाई से। चलो ठीक है। हाँ? भूख लगी एकदम। ऐसे ना, चलो ठीक है। तो अब अंधियार भी होवत हे, लाइट मन जल गए हे। और अभी तक आप मन ये फिल्म नहीं देखे हो तो जरूर जाके देख सकत हो। आप मन ला मैं हा बतात हों, छत्तीसगढ़ के जो है अलावा एमपी में भी लगे हुए हैं। तो कुल 67 सिनेमा घर मन में ये फिल्म लगे हुए हैं। टीना टप्पर, प्रणव झा कृत ये फिल्म हरे और उखर बनाए हुए फिल्म ला तो आप मन देखे हो, BA first year, second year, final year, बेनाम बादशाह, डार्लिंग प्यार झुकता नहीं जैसे फिल्म बना चुके हो मन हा। और ये टाकीज के बाहर के भी जो है नज़ारा आप मन ला दिखा देता हूँ। एकदम सुपर। सुपर है? एकदम सुपर। चल ठीक है भाई। हाँ भाई, बढ़िया भाई, ठीक है। तो ठीक है संगवारी हो, एकर साथे मैं वीडियो ला आखिरी करत हूँ, और आप मन ह भी जो है देखे हो कि नहीं ये फिल्म ला, जरूर कमेंट करके बताओ।